राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आज के हमर एक नया ब्लॉग वीडियो मा। तो ठीक हे संगवारी हो, सब्बो संगवारी मन ला दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। हैप्पी दीपावली। आज छोटे दीपावली, जेला सुरती तिहार बोलथे, घरों घर दिया जलाए वाला तिहार हरे आज संगवारी हो। देखो मिस्त्री तुलसा चौरा पोता, नहा धो के पोतथे ओह बेचारा। मैं नइ नहाए हँव तेकर सेती नइ पोते हँव संगवारी हो, नहा डरे त पोतथे ओह। ओही ला बोले हँव पोत दे कहिके। त आज छत्तीसगढ़ में बढ़िया धूमधाम से दीपावली के त्योहार मनाही। ओकर ओकर घर मस्त एक दूसर के घर में दिया जलाए बर जाही। हमन त यही में दिया जलाबो संगवारी हो। ओ साइड भलुक जलाना, ओ साइड बनावे दे, ओ जगह नहीं बने। नहीं बने। त संगवारी हो, अपन छत्तीसगढ़ जैसे दीपावली के त्योहार ह बाहर म रहिबे त तो नइ लगे। मस्त लगथे अपन गाँव में। अब गाँव म भी ओतना अच्छा नइ लगे संगवारी हो। त्योहारे ला तो कोनो आज मनाथे, कोनो काल मनाथे, ऐसे टाइप के मनाए ल धर ले हवय। त वहूँ भी मजा नइ हे छत्तीसगढ़ म भी। पर फिर भी से जैसे भी अपन परिवार के साथ में दीपावली मनाबे, वो बहुत अच्छा रहिथे। हमला अच्छा नइ लगत हे त्योहार तो मनाबो अपन। का त्योहार संगवारी हो, हमर साइड में कोई हइये नइ हे, हमी मन तीन झन हन। एक झन ए दे हमर चेला, अउ बाकी हमन ह बस तीन झन दीपावली के त्योहार मनाबो। हमर बच्चा मन बेचारा मन त घर म हे, लइका छउवा मन ह। ठीक हे संगवारी हो, मार्केट जाबो, कुछु काहीं लाबो, तुमन ला दिखाबो का का लेके आबो तेला। ठीक हे, बने रहो पूरा ब्लॉग में दिन भर के। ये दे देख सकथो संगवारी हो, ई मन ला सामानो सट्टा ल अंदर नइ करे, मार्केट ले आए हे त। इतना खुशी है आज हमार दिवाली है, बुरा ना मानो, दिवाली है, इसलिए रंगोली खेलो। त सामान ला त अंदर कर देथेच मालिक, का का शॉपिंग करके लाए हस ते? खुशी है आज, का बात है ते? मोला दिखायो नहीं आज का का सामान लाए हस नहीं चिमन वाला। तेला देख ले, तेकर फटाका भाग जाही, पता नहीं। फटाका भाग जाही का गा? वेलकम काला बुलात हच? साहब मन ला। अपन मालिक मन बर सजा के रखत हे। हमारे साथ अन्याय हुआ है, भारी मिस्टेक हो गया है साहब। हम नौ ठने करके अंधाधुन फोड़ा, अंदर तो देख डरे। हमर तुलसी चौरा सजाए हे मिस्त्री ह। मोरो नाम दे दे। के ठन फटाका लाए गे मुकेश? कैसे धोखा होगे कि था दिखा तो का होगे? वो देखने हमन नौ नौ ठन हे कहाथन, एके ठन हे सारा। एक पुड़ा में नौ ठन भराए कात रे? हाँ, एक पुड़ा में एक ठन। ओकरे सेती आते साठ संगवारी हो हे, ढाय ढाय उड़वावत हे, भरे हुए वा कहिके। खोल के देखथे त पता चलथे त कम हे। अम्मा, अम्मा। भैया, रात कन फोड़बो। चलो ठीक हे संगवारी हो, का लाए हे तेला देखथन, दिखाथन। दिखा। रंगोली। और ये हमारा दिवाली का ऑफर बोनस। जो मैं दे हूँ। खुद पैसा में खरीदे। ये है फूल। 2 किलो फूल। जेला पैसा में लेना सेठ, काम फेंक देता। रूम बहुत धूप हे, रूम में संगवारी हो, तेकर वजह से ही मैं दिखाए ल बसंती के लिए हिनागा। गाड़ी? हमारा गाड़ी के लिए। ये हमारा मैडम के लिए। का के तेला? अनारदाना। ये है चक्री। गुड़, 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 गुड़। गुड़, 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 चक्री। ये है बड़ा अनारदाना, हमारे लिए है। आज नाइट में तबाही मचाएंगे। पहली बार खर्चा करें सेठ 6000 का। समझ सकते हो। ये है छुरछुरिया, अगरबत्ती जला। ससुर के घर में? है? काकर घर में? अपन बंगला का ही देगा। ले बाद में देख बोला। और ये है बोनस में। Wow, mobile. Oppo. ज्यादा खाबे त पोकबे कि दे। काकर बर? ए हमर साढ़ू बर ए, शरण कुमार यादव। फ्रॉम तुलसी। और ये सबसे महंगा वाला है संगवारी हो। काय का? दिखा, दिखा। या, मैं डर्रा गया रे भाई। एकरे पूजा करना है आज। महंगा पड़ेगा। ये सबसे अच्छा है। ठीक है, अब तुम्हारा दिखाबो रंगोली बना के बाद। चलो तो।